मुक्ति लाभ कला ना क्रिएशन प्रस्तुत पुनी जन्नर भिसिडी गीत नरेन्द्र बेहेरा संगीत मलय मिश्र निर्देशना जयप्रकाश मुक्ति लाभ कला न्याय क्रिएशन आधुनिक एल्बम सजनी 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 मुकाहाकु भलो पाइनी सजनी गीत नरेन्द्र बेहेरा संगीत गदाधर खुंटिया मुक्ति लाभ करने जाऊँगी न्याय क्रिएशन आधुनिक एल्बम सजनी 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 मुकाहाकु भलो पाइनी गीत नरेन्द्र बेहेरा संगीत गदाधर खुंटिया निर्देशन जयप्रकाश नमो देवी योग माया तारिणी दुःखहारिणी शिवप्रिया शकाम्बरी महादेवी नमोस्तुते भवबंधन पारती तारिणी जननी परा ज्ञानदा मोक्षदा नित्या तस्मै नित्यं नमो नमः नमो नमः नमो नमः। हे मां तमे थिल सृष्टिर आदि काले तमे थिब सृष्टिर अंतिम समय तमे से जे कहला विश्व सृष्टि हो विश्व सृष्टि हला तमे महाशक्ति तमे जोगमाया तमे कात्यायनी तमे आदिमा सत्य जुगरे तमे महिषासुर मर्दिनी अग्नि शंभुता सहस्रभुजा दुर्गा त्रेतयारे तमे जोगमाया तारा द्वापरे तमे दुष्ट दलिनी प्रलयनकारी बिजुली कन्या औ कलिरे तमे दयामयी क्षमाशीला दुर्गति नाशिनी महादेवी तारिणी रावण निधन पाई घंच अरण्य तमको स्मरण करथिले प्रभु श्रीराम भक्त वत्सल तमे निमिषके आविर्भूत होइथिल रामचंद्रଙ୍କ सम्मुखरे विश्वरूप दर्शन पाई चक्षु खोली देइथिले दशरथ पुत्र तमे पाषाण पलटि गल से दिन ठारू तमे हेल कांची नगरर अधिष्ठात्री देवी जगत जननी तारिणी कालर कराल स्रोतरे तमर आगमन हुए श्रीक्षेत्र घटगाँ आउ घटगाँ जगतर कोण अनुकोण को व्यापी जाए तमरी महिमा तमरी व्रत उपाख्या सुण सुधी जना हे सुण गुणी जना तारिणी महिमा गाथा देई मन करना भक्ति भरे गाथा जे जन सुनाए सकल विपद तार दूर होई थाई जेहु जन तारिणी व्रत पारी खाए महाघर संकटरू पारी होई जाए न लगई ताकू देवे समनर भय सर्वकाले सबु स्थाने हुए तार जय
पौत्रिक नारी बुढ़ी पुत्रवती हुए रोग शोक दुख सबु दूर हो जाए शुद्ध चित्ते जेऊ जन व्रत कथा शुणे विद्या बुद्धि लभी थाए से ही जन क्षणे एथर शुण सुजने देई मन खल तारिणी महिमा व्रत पूर्व उपाख्यान तारिणी बोली पड़ी थिला सेठी हुरी तारिणी तारिणी बोली पड़ी थिला सेठी हुरी कांचिराई जरे घोर बनस्तरे पूजुथिले गणपति हुरी रावण निधन बेले श्रीराम जे पूजिथिले रावण निधन बेले श्रीराम जे पूजिथिले दर्शन दे जोग माया तही पाताणी पालटी गले से दिनु तारिणी नामे रहिले देवी से स्थाने दिनु तारिणी नामे रहिले देवी से स्थाने काल क्रमे पुणी से स्थानटी जान जाता हिला काटी गाने बनवासी कंध गणे पूजिले से दिनु बने बनवासी कंध गणे पूजिले से दिनु बने माँ तारिणी जे कांची कुल देवी जाता हिला दिनी भुवने रूपे ख्यात हेले जान विप्र परी कंध गणे कवि प्रणगरे हेले ताहा बुझे स्थान राजा नंदरे
हे वनवासी गण शक्तिमयी जगज्जननी माँ तारिणी सेवक तुम्हें माने पूजक मध्य महाराज आम पूर्वपुरुष ये पाषाण शक्ति को पूजा कर यह ज्ञात अच्छी वनवासी शक्तिमयी माँ को प्रभु श्रीराम आह्वान करते रावण निधन पाई मातांकर आविर्भाव होता किंतु पूर्व शर्त अनुजाई माता पाषाणी पलटि गले आउ से दिन ठारू जुग जुग धरी से स्थान में पूजा अर्चनार व्यवस्था कर प्रभु श्रीराम दया महाराज आम वनवासी मान माता सेवार लगे से कहे देवींकर पूजा अर्चना जमती तिले मात्र बाधा प्राप्त न हुए माता सेवारे आमे केबे हेळा करना महाराज शक्तिमयी मार पूजक तुम्हें माने षोड़श उपचार मार पूजा हो तुम्हें माने कौन चाह ना हाँ महाराज इच्छा हुए किंतु संभव हो पारे या तो जाग यज्ञ वैदिक रीति पूजा पार्वण मंत्र हो पारे ना यह मत जना तेरे महाराज विप्र परी तुम्हें नगरवासी हो सुवेद्य पंडित मान जाग यज्ञ मंत्र होम शिक्षा लाभ कर केवल से नुहे तुम मान सुख सुविधा समस्त व्यवस्था कराई दी महाराज प्रकृत माँ तारिणी सेवक अटंती हाँ वनवासी प्रकृत सेवक तुम्हें माने तुम मान बिना माता सेवा कर किए मु तो निमित्त मात्र सदा सर्वदा मो माँ को डाके आशीष मागे आराधना करे आशु फलदात्री माँ मो डाक शुणी दयारू मु कन्या रत्नटीए पाई पद्मावती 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 कांचीराज जेमा पद्मावती रूपवती रूपवती कांचीराज जेमा रूपवती रूपर पसरा हसर ढेउ मीठा मीठा कथा कोइले कुहु लाजवती लाजवती कांचीराज जेमा लाजवती धीरामती धीरामती कांचीराज जेमा धीरामती अलस चाली रे अजिति छंद बयस डेणा रे लागिछि रंग गुणवती गुणवती कांचीराज जेमा गुणवती दयावती दयावती कांचीराज जेमा दयावती खोला खोला मन करुणा नई एते आखिलु हरि एते धोई पुण्यवती पुण्यवती कांचीराज जेमा पुण्यवती सत्यवती सत्यवती कांचीराज जेमा सत्यवती हृदय मंदिरे भगति दीप जळु थाए नीति जळे पाप सुखवती सुखवती कांचीराज जेमा सुखवती भाग्यवती भाग्यवती कांचीराज जेमा भाग्यवती सुवर्ण सीता से लक्ष्मी प्रतिमा लक्ष्मी रे गोटिए कांचीराजे मां
ପୁରୁଷୋତ୍ତମ ଉତ୍କଳରେ କରୁଥିଲେ ଶାସନ। ଲକ୍ଷ୍ମୀ ରାଜାର ମହୁର ମଣିର ରାଜା ପାଳି ସୁଖ ଦୁଃଖ ଜାଣି ମହାମନ୍ତ୍ରୀ ତାର ଭାରି ଚତୁର ସଦା ରହିଥାଏ ରାଜା ପାଖର। ରାଜକାର୍ଯ୍ୟ ନିତ୍ୟ ବିଚାର ଦିଏ ସତ୍ୟ ନ୍ୟାୟ ଧର୍ମେ ସଦା ସେ ଥାଏ। ରାଜାର ହସି ଆନନ୍ଦ ମନେଲୋ ନା ଡାକ ସାରା ଭବନେ। ରାଜା ପୂଜୁଥାଏ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ ଚଳନ୍ତି ବିଷ୍ଣୁ ସେ ଜଗତେ ଖ୍ୟାତ। ବିପଦେ ଆପଦେ ବଡ଼ ଦେଉଳେ ପ୍ରଜା ପାଇଁ ନୀତି ପ୍ରଣତି ଠାରେ। ହସି କହନ୍ତି ଠାକୁର ରାଜଲୋ ରାଜା ପାଇଁ ରାଣୀ ହୁଏ ଖୋଜା। ଚାରିଆଡ଼େ ଏବେ ପଡ଼ିଛି ହୁରି କାଞ୍ଚି ରାଜଦେମା ଭାରି ସୁନ୍ଦରୀ। ବୀର ଗଜପତି ଜାଣି ପାରିଲେ ପଦ୍ମାବତୀ କଥା ମନେ ଚିନ୍ତିଲେ। ବିଭା ହେବାକୁ କରିଲେ ସ୍ଥିର ଲୋ ଲୋଡ଼ା ନାହିଁ ଆଉ ସ୍ୱୟଂବର। ଯାଅ ଦୂତରେ ମୋର ଖବର ବେଗେ ଚଳି ଯାଅ କାଞ୍ଚି ନଗର। କାଞ୍ଚି ରାଜା ପାଶେ କରି ମିନତି କହିବ ଘେନିବେ ମୋର ପ୍ରଣତି। ଉତ୍କଳର ରାଜା ଗଜପତିର ବିଭା ହୋଇବେ ସେ ପଦ୍ମାବତୀ। କାଞ୍ଚିଜେମା ପଦ୍ମାବତୀଙ୍କ ପାଣିଗ୍ରହଣ ପାଇଁ ପ୍ରସ୍ତାବ ଦେଇ ମୁଁ କଣ ଉଚିତ କାର୍ଯ୍ୟ କରିନାହିଁ ମହାମନ୍ତ୍ରୀ? କିଏ କହେ ଉଚିତ ହୋଇନି ମହାରାଜ? ପଦ୍ମାବତୀ ସୁନ୍ଦରୀ, ବୁଦ୍ଧିମତୀ, ଗୁଣବତୀ, ଠାକୁର ରାଜାଙ୍କର ଏକମାତ୍ର ଉପଯୁକ୍ତ ପାତ୍ରୀ। ସେଥିପାଇଁ ମୋ ନିଷ୍ପତ୍ତି କାଞ୍ଚିଜେମା ପଦ୍ମାବତୀ ହେବେ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରର ପାଟରାଣୀ। ଏହା କେବଳ ଲକ୍ଷ୍ୟ ରାଜାର ମୌଡ଼ମଣି ଗଜପତିଙ୍କର ଇଚ୍ଛା ତା ନୁହେଁ ଛାମୁ। ଏହା ହେବ ଉତ୍କଳର ସୌଭାଗ୍ୟ। ତାହେଲେ କାଞ୍ଚି ରାଜଦରବାରରୁ ଦୂତ ଶୁଭ ସମ୍ବାଦ ନେଇ ଫେରିଆସିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଅପେକ୍ଷା କରନ୍ତୁ ମହାମନ୍ତ୍ରୀ। ଉତ୍କଳର ଗଜପତି ଯେତେବେଳେ ରାଜଜେମା ପଦ୍ମାବତୀଙ୍କର ପାଣି ଗ୍ରହଣ କରିବାକୁ ଇଚ୍ଛା ପ୍ରକାଶ କରିଛନ୍ତି ତାହା ନିଶ୍ଚୟ କାଞ୍ଚି ରାଜାଙ୍କ ଗ୍ରହଣ ଯୋଗ୍ୟ ହେବ ମହାରାଜ। କାଞ୍ଚି ରାଜଜେମା ହେବେ ଉତ୍କଳର ରାଜଲକ୍ଷ୍ମୀ। ତାହା ହିଁ ମହାମନ୍ତ୍ରୀ ପଦ୍ମାବତୀ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରକୁ ରାଣୀ ହୋଇ ପଦାର୍ପଣ କରନ୍ତୁ। ଦୂତ ଯାଏ ରେ ଯାଏ ରେ ଯାଏ ରେ ଯାଏ ରେ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ର ରାଜା ପାଇଁ ବାହାବାରତା ନେଇ କାଚିରାଇ ଯାଏ ରେ ତୁଝି ଜନେ। ଚିତାଉ ନେଇ ଯାଏ ରେ ସୁଜନେ ଚିତାଉ ନେଇ ଯାଏ ରେ। ଠାକୁରର ଜାମ କରିଛି ମନ କାଞ୍ଚି ରାଜଜେମା ପାଇଁ। ପୁରୁଷୋତ୍ତମକୁ ପଦ୍ମାବତୀ ଜଗତେ ତୁଳନା ନାହିଁ। ଠାକୁରର ଜମ କରିଛି ମନ କାଞ୍ଚି ରାଜଜେମା ପାଇଁ। ପୁରୁଷୋତ୍ତମକୁ ପଦ୍ମାବତୀ ଜଗତେ ତୁଳନା ନାହିଁ। ନାଚିବ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ର ହସିବ ରାଜନର କେତେ ଆଶା ନେଇ ଯାଏ ରେ ତୁଝି ଜନେ। ଚିତାଉ ନେଇ ଯାଏ ରେ ସୁଜନେ ଚିତାଉ ନେଇ ଯାଏ ରେ। ବଡ଼ ଦେଉଳରେ ଜଳିବ ଦୀପ ମହଲ ଆଲୁଅ ହେବ। ରଜାଙ୍କ ପାଖେ ରାଣୀ ବସିବ ସିଂହାସନ ଝଲସିବ। ବଡ଼ ଦେଉଳରେ ଜଳିବ ଦୀପ ମହଲ ଆଲୁଅ ହେବ। ରଜାଙ୍କ ପାଖେ ରାଣୀ ବସିବ ସିଂହାସନ ଝଲସିବ। କମ୍ପିବ ହୁଳହୁଳି ବାଜିବ ଶଙ୍ଖ କାହାଳୀ ସପନ ନେଇ ଯାଏ ରେ ତୁଝି ଜନେ। ଚିତାଉ ନେଇ ଯାଏ ରେ ସୁଜନେ ଚିତାଉ ନେଇ
ସାଜିବ ଆସି ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରର ମଥାମଣି ହାତକୁ ଦି ହାତ ହେବ ମୋ ରାଜା ନରେ ଆସିବ ରାଣୀ କାଞ୍ଚି ରାଜ ଯେମା ସାଜିବ ଆସି ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ର ମଥାମଣି ଓ ଗାଇବ ଖାଟିଆରି ବାଜିବ ଚୁରି ଭେରି ଭରସା ନେଇ ଯାଏ ରେ ସୁଧି ଜନେ চিটাও নেই যায় রে সুজানে চিটাও নেই যায় রে ପହଞ୍ଚି ଡଗର କାଞ୍ଚି ଆସେ କହେ ଚିଠି ନେଇ ଆସେ ଉତ୍କଳୁ ଆସିଛି ଏବେ ଏଠାକୁ ଉତ୍ତର ପାଇବା ଆସେ ପହଞ୍ଚି ଡଗର କାଞ୍ଚି ଆସେ କହେ ଚିଠି ନେଇ ଆସେ ଉତ୍କଳ ଆସିଛି ଏବେ ଠାକୁ ଉତ୍ତର ପାଇବା ଆସେ ପଢ଼ନ୍ତୁ କାଞ୍ଚି ନରେଶ ଦିଅନ୍ତୁ ଶୁଭ ସନ୍ଦେଶ ମିନତି କରି କହେ ରେ ସୁଧି ଜନେ চিটাও নেই দিয়ে রে সুজানে চিটাও নেই দিয়ে রে চিঠি নেই কাঞ্চি রাজা পঢ়ন্তে খোলিল পঢ়ি সারি দুত পরে ঢেলে অপমান ଧରିଲା ତାଙ୍କର ଦୁଇ ଓଷ୍ଠ କ୍ଷଣ ବୋଇଲେ ତୁ ତାକୁ ଅତି ଧିକାର ବଚନ ଚଣ୍ଡାଳ ରାଜାର ଦୂତ ଆରେ ଅଭିବେକି ଏଡ଼େରେ ସାହସ ତୋର ଆଣିଅଛୁ ଚିଠି କହିବୁ ରାଜାକୁ ତୋର ସେ ଅଟେ ଚଣ୍ଡାଳ ରାଜବଂଶେ ଜନ୍ମି ନାହିଁ ତାର ନିଜ କୁଳ ମୋର ସମତୁଲ ରାଜା କେବେ ସେ ନୁହଁଇ ପ୍ରତିବର୍ଷ ରଥ ଆଗେ ପହରା ମାରଇ ଚଣ୍ଡାଳ କର୍ମ ସାଧନ ଯେଣୁ ସିଏ କରେ ସେହି ହସ୍ତେ କନ୍ୟା ମୁଇଁ ନ ଦେବି ତାହାରେ ଏଡ଼େ ବଡ଼ ମହାମାନି ରାଜାକୁ ସାଜିଣ କିପରି ଭାବରେ ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧିବି ତ୍ରିପୁଣ ଦୂର ହୁଅ ଦୂତ ଆରେ ପାପିଷ୍ଠ ପାମର ଭଲ ଦଶା ଥିଲେ ଏଠୁ ହୁଅରେ ବାହାର ଠାକୁର ରାଜା ମ କରିଛି ମନ କାଞ୍ଚି ରାଜ ଯେମା ପାଇଁ ପୁରୁଷୋତ୍ତମକୁ ପଦ୍ମାବତୀ ଜଗତେ ତୁଳନା ନାହିଁ କି ହେବ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରରେ କି ହେବ ରାଜନରେ ସବୁ ଆଶା ତୁଟି ଯାଏ ରେ ସୁଧି ଜନେ চিটাও নেই ফেরে রে সুজানে চিটাও নেই ফেরে রে দ্রুত ফেরে রে চিটাও নেই ফেরে রে সুজানে চিটাও নেই ফেরে রে সুজানে চিটাও নেই ফেরে রে ବୁଝିଲ ଜେମା ଦେଇ ତମେ ଆସି ଏଠି ତେଣେ ଉଆସ ସାରା ତୁମକୁ ଖୋଜା ପଡିଛି ମୁଁ ଜାଣିଛି ମାଳତୀ ତଥାପି ତମେ ଆସି ଏଠି ନିରୋଳା ସ୍ଥାନ ନିରୋଳା ମୁହୂର୍ତ୍ତର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି ମୋର ତମେ ଦିହେଁ ଚାଲିଯାଅ ଏଠୁ କାଞ୍ଚି ଜେମା ପଦ୍ମାବତୀଙ୍କ ପାଇଁ ନିରୋଳା ସ୍ଥାନର କି ପ୍ରୟୋଜନ ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବି ଏକାନ୍ତ ଅରଣ୍ୟର ପ୍ରତିଟି କୋଣାନୁକୋଣରେ ପଚାରି ବୁଝିବି ହେ ଅରଣ୍ୟ ହେ କାକଳି ଠାକୁର ରାଜା ପୁରୁଷୋତ୍ତମଙ୍କ ଅପରାଧ କଣ ଓ ଜେମା ଦେଇ ତାହେଲେ ଅଭିମାନ କରିଛନ୍ତି କାହା ଉପରେ ଅଭିମାନ କରିବି ଚମ୍ପା ନିଜ ଭାଗ୍ୟ ଉପରେ ନା ପିତାଙ୍କ କର୍ମ ଉପରେ କାଞ୍ଚି ଜେମା ପଦ୍ମାବତୀଙ୍କ ପକ୍ଷରେ ଗଜପତିଙ୍କ ପ୍ରତି ଏହି ଦୁର୍ବଳତା ଆଦୌ ସ୍ୱଭାବ ପାଏ ନାହିଁ କାଞ୍ଚି ଜେମା ଇଚ୍ଛା କଲେ ସ୍ୱୟଂବରର କୌଣସି ଆଡମ୍ବରର ଅଭାବ ରହିବ ନାହିଁ ପଡୋଶୀ ରାଜ୍ୟରୁ ଅନେକ ରାଜା ଆସିବେ କାଞ୍ଚି ଜେମା ପଦ୍ମାବତୀ ପୁଷ୍ପମାଲ୍ୟ ଧରି ବାଛିବ ନିଜର ଜୀବନ ସାଥୀ କିଛି ଲାଭ ନାହିଁ ମାଳତୀ ନାରୀ ହୃଦୟର ନିଭୃତ କୋଣରେ ଯଦି କେବେ କୌଣସି ସୁପୁରୁଷ ପାଇଁ ଦୁର୍ବଳତାର ଝଡ଼ ଉଠେ ସହଜରେ ଶାନ୍ତ ହୁଏ ନା କିନ୍ତୁ ଗଜପତି ପୁରୁଷୋତ୍ତମ ଯେ ଚଣ୍ଡାଳର କର୍ମ କରନ୍ତି ବାକ୍ୟରେ ସଂଯମତା ଆଣ ଚମ୍ପା
ପିତାଙ୍କ ପରି ତୁମେ ମଧ୍ୟ ଧର୍ମଦାଣ୍ଡରେ ଦ୍ରୋହୀ ହୋଇଯାଅନି। ବିଶ୍ୱ ପ୍ରସିଦ୍ଧ ରଥଯାତ୍ରାରେ ସ୍ୱୟଂ ନୀଳାଦ୍ରି ବିହାରୀଙ୍କ ନନ୍ଦିଘୋଷରେ ଯେ ଛେରା ପହଁରା କରେ ସେ କେବେ ହେଲେ ଚଣ୍ଡାଳ ହୋଇପାରେ ନା। ପୂର୍ବ ଜନ୍ମର କୌଣସି ଏକ ଅଦୃଶ୍ୟ ସୁକର୍ମ ପାଇଁ ଗଜପତି ପୁରୁଷୋତ୍ତମ ଆଜି ଏତେ ବଡ଼ ସେବାର ଅଧିକାରୀ ହୋଇପାରିଛନ୍ତି। ଅନୁଶୋଚନାର ଲାଭ ନାହିଁ ଯେ ମଦେଇ। ମହାରାଜଙ୍କ ବାରଣ ପରେ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରକୁ ଦୂତ ଯେ ଫେରିଗଲେଣି। ଜାଣିଛି, ସେଇଥିପାଇଁ ଏ ଅରଣ୍ୟରେ ବସି ପ୍ରାର୍ଥନା କରିବି। ହେ ଜଗନ୍ନାଥ, ଠାକୁର ରାଜାଙ୍କ ଜୀବନ ସୁଖମୟ ହେଉ। ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରର ରାଜଉଆସରେ ଜଣେ ଯୋଗ୍ୟା ମହାରାଣୀ ପଦାର୍ପଣ କରନ୍ତୁ। ମତେ ନିରୋଳାରେ ରହିବାକୁ ଦିଅ ସଖୀ। ଯାଅ ତମେ ଦିଏ। बोली राजा अथय हुई शुणी दूत एबे धीर वचन कहई न धर्म दोष प्रभु चिताऊ मुदेली कांची राज पासे मुझे अधम होइली। पत्र पढ़ी राजा कहे दूत चंडाळर किपरि होइला एडे साहस तोहर। चंडाळ राजा को तोर मोर एही बाणी शुणाइबु सर्ववार्ता कहि देबु जाणी। विवाह नहिब मोर कन्या पद्मावती छाड़ुदार हाथे देवी भ्रमी नाही मती। एही परी नाना मते कहिला पे मते विनती करी कहिली नगला परते। नीरस बाणी शुणाई देला से फेराई प्रकृतरे अपमान देला काचिराई। गजपति चमकी उठिले एपरि साहस की पाकाती राजा कले। की करिबी बोली दंडधर मंत्रणा करिले पात्र मंत्री को संगर। बहु काल मंत्रणा दे करिले राजन तमर करिबे बोली स्थिर कले जान। कहती पुरुषोत्तम करिबा समर भांगिबा गर्व दर्प से कांची राजार। तमरे साहस आगे हराइबे जान करे पद्मावती तुझे आनिबे से क्षण। जगन्नाथ सेवक को होइला चंडाळ एणु तार कन्या जीव चंडाळर कूड़। चंडाळ हस्तरे ताकू करिबी अर्पण कहुछि सत्य वचन एही मोर पण। एहा कहिण ठाकुर राजा तत्क्षण घोषणा करिले युद्ध कांची अभियान। धमकी रहिले शुणी कांची नर साई समर बाधिब कांची हे बरण भूमि। घोषणा करिछि युद्ध उत्कल नरेश कांची अभियान पाई करिछि साहस। चमकी उठिला कांची हर हर हेला कांची दुलकी उठिला कांची। मने मने चिंता करी कांचीर राजन तारिणी पाखरे जाई पशिले शरण। मामा डाकी कहे शुण हे तारिणी उड़ीबा भेड़ा तुमर रख गो जननी। चमकी उठिला कांची हर हर हेला कांची दुलकी उठिला कांची। तुमे जदि उद्धार मान करिब मते जीव चाली सन मान मोहर तुरीते तेणु करी रख मात पुत्र पुतहर नहिले हारिबी प्राण सत्य मोर गिर। चमकी उठिला कांची हर हर हेला कांची दुलकी उठिला कांची। आसु फल दात्री बोली तारिणी जे ख्यात वर प्रदायिनी शक्ति दायिनी जे मात पुत्र सम कांची रात अटई तांकर
ମାତା ପାଶେ ପୁତ୍ର ଆଜି କାନ୍ଦଇଆ ବର ଚମକି ଉଠିଲା କାଞ୍ଚି ହର ହର ହେଲା କାଞ୍ଚି ଦୁଲୁକି ଉଠିଲା କାଞ୍ଚି ହେମନ୍ତ ଭାବରେ ମାତା ଚିନ୍ତିଣ ରାଜାଙ୍କୁ ଅଭୟ ପ୍ରଦାନ କଲେ ଆନନ୍ଦରେ ତାଙ୍କୁ ଧୈର୍ଯ୍ୟ ଧରି ଯାଅ ଏବେ ମାନି ମୋର ବୀର ଯାଅ ପୁତ୍ର ଜୟ ଲାଭ କର ହେ ଥର ଚମକି ଉଠିଲା କାଞ୍ଚି ହର ହର ହେଲା କାଞ୍ଚି ଦୁଲୁକି ଉଠିଲା କାଞ୍ଚି रे अरे सकाळटा मुटा केमती अथारांडी भलिया करी बसछु कोन मो तू कौन जानिनु कि ठाकुर राजांकर कांची अभियान कथा अरे जानिथि बेली तो मन हसछि मुह हसछि अरे कांची राजा हारिबे पद्मावती उआसुकु राणी हे आसीबे अरे याटू बड़ी सुखर कथा कोन आ थाई पारे कहलु युद्ध सरिलानी माने पद्मावती वर्तमान कोन उआस रे आमे सब हतभागारे सन्या कांची जवा पद्मावती की राणी हिसाब पाइबाको आमर भाग्य नहीं अरे अरे कौन हेची कथाटा तो सीधा सीधा कहूनु काई की एते युद्ध होला कोटी कोटी सैन्य सामंत मले रक्तर सुओ छुटिला रणभूमि मशाणी पाल्टी गला हेले कौन हेबो आम गजपति हारी गले गजपति हारी गले तू सत कहूची कि मदना केते आशा थला ठाकुर राजा कांची जय करिवे पद्मावती की रानी करी आनिबे हेले हेले ये कौन हैला सबु आशा तुटी गला आम ठाकुर राजा मान गला सम्मान गला मन भी भांगी गला ओ सेइथि पई राज दरबार राजनगर सबु जेमती सुनसान टिकिए हेले शब्द नहीं टिकिए हेले कोलाहल भी नहीं सबु खाली खाली लागुछि रे प्रभु जगन्नाथ भरोसा ठाकुर राजा तांको पूर्व सम्मान नहीं फेरी आसंतु पराजय ग्लानी नहीं फेरी आसे वीर गजपति अपमाने अभिमाने लेउटे से नहीं अनगति श्रीक्षेत्र रे रे राजनरे राजा मने चिंता करे अछि रे एक कथा बिना अनन देशे प्रतिशोध कथा मने मोआसे अपमान खाली नुहे मोहर एही तिरस्कार नीलाचलर तेबे किंपा विधि बाम होइला गजपति नामे दाग लागिला हेमंत भावरे राजा चिंतिले बड़ ठाकुरंक पासे मिलिले दुहारी सुना हे जगतनाथ बरस के थारे गुंडे जात से रथ जातरे मुझाड़ू दार तहु गाड़ी दिए से नृप बर सते तिनी ठुर हेल ठाकुर ठाकुर राजा मुहारे समर जदि न शुणिब डाक मोहर हारिबे जीवन सत्य मोगिर एही परि भावे मिनति कले जगन्नाथ पासे शरण गले ए युद्ध ए रक्तपात कहा पाई पिता मु जदि कहे युद्ध तो पाई बोली ताहले मु कहबी
ଏ ଯୁଦ୍ଧର କୌଣସି ପ୍ରୟୋଜନ ନଥିଲା। ତୁ କଣ କହିବାକୁ ଚାହୁଁ ପଦ୍ମାବତୀ? ଏ ଯୁଦ୍ଧ ଆପଣଙ୍କ ଗର୍ବ ଆଉ ଅହଙ୍କାରର ପରିଣାମ ପିତା। ପଦ୍ମାବତୀ, ମୁଁ ଠିକ କହୁଛି ପିତା। ଉତ୍କଳ ନରେଶ ସେପରି କି ଅପରାଧ କଲେ ଯେ ତାଙ୍କୁ ତିରସ୍କାର କରାଗଲା? ଉତ୍କଳ ନରେଶଙ୍କ ଅପରାଧ କ୍ଷମଣୀୟ ନୁହେଁ ମା। ଏତେ ଦୁଃସାହସ ତାର। ଚଣ୍ଡାଳ କାର୍ଯ୍ୟ କରି ମୋ କନ୍ୟା ପଦ୍ମାବତୀକୁ ବିବାହ କରିବାକୁ ଇଚ୍ଛା କରେ। ମହାପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ସେବା କରିବା କଣ ଚଣ୍ଡାଳର କାର୍ଯ୍ୟ ପିତା? ତୁ ବୁଝିପାରିବୁନି ମା, ତୁ ବୁଝିପାରିବୁନି। ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ପ୍ରଜାଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ ରଥ ଉପରେ ଠିଆ ହୋଇ କେହାପଣା କରିବା କଣ ନିଜ କାମ ନୁହେଁ? କଣ ଅଧମ କାମ ନୁହେଁ? ନା ପିତା ନା, ପୃଥିବୀର ସର୍ବଶ୍ରେଷ୍ଠ ପୁଣ୍ୟକର୍ମ ସିଏ। ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ନନ୍ଦିଘୋଷରେ ଛେରା ପହଁରା କରିବାର ଅଧିକାର ପାଇଛନ୍ତି ବୋଲି ତ ସେ ଚଳନ୍ତି ବିଷ୍ଣୁ, ଆଉ ସାରା ଦୁନିଆ ପାଇଁ ସେ ଠାକୁର ରାଜା। ଚଣ୍ଡାଳ ରାଜା କହ ପଦ୍ମାବତୀ, ମୋ କନ୍ୟା ହୋଇ ତାର ପ୍ରଶଂସା ତୋ ମୁହଁରେ ଶୋଭା ପାଏ ନା। ପ୍ରଶଂସା ନୁହେଁ ପିତା, ଯାହା ସତ୍ୟ ଗ୍ରହଣୀୟ ତାହା ହିଁ ମୁଁ ଆପଣଙ୍କ ନିକଟରେ ପ୍ରକାଶ କରିଛି। ଆପଣ କୁହନ୍ତୁ ତ, ଜଗଜ୍ଜନନୀ ତାରିଣୀଙ୍କର ଯଦି କେହି ନିନ୍ଦା କରେ ଆପଣ କଣ ସହ୍ୟ କରିପାରିବେ? ପଦ୍ମାବତୀ, କାରଣ ଆପଣ ତାରିଣୀଙ୍କ ସେବକ ପୂଜକ। ଠିକ ସେମିତି ଠାକୁର ରାଜା ପୁରୁଷୋତ୍ତମ ବିଶ୍ୱନିୟନ୍ତା ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ଭକ୍ତ, ଯାହାର ଶିରା ପ୍ରଶିରାରେ ଜଗନ୍ନାଥ ଚେତନାର ପ୍ରତିଫଳନ, ନିଶ୍ୱାସ ପ୍ରଶ୍ୱାସରେ ଚନ୍ଦନ କସ୍ତୁରୀର ମହକ, ଆଉ ଅଙ୍ଗ ପ୍ରତ୍ୟଙ୍ଗରେ ଜଗନ୍ନାଥ ଭକ୍ତର ସମସ୍ତ ସଂକେତ। ଆପଣ କୁହନ୍ତୁ, ସେ କଣ କେବେ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ଅପମାନ ସହ୍ୟ କରିପାରିବ? ପଦ୍ମାବତୀ, ମୋ ମତରେ ଲକ୍ଷ୍ୟ ରାଜାର ମୌରମଣି କାଞ୍ଚି ଅଭିଯାନ ପାଇଁ ପଦକ୍ଷେପ ନେଇ କୌଣସି ଭୁଲ କରିନାହାନ୍ତି ପିତା। ଏ ଅହଙ୍କାରର ଶେଷ ନାହିଁ କି ଏ ଯୁଦ୍ଧରେ ବି ଶେଷ ନାହିଁ ପିତା। ଏହା ଅହଙ୍କାର ନୁହେଁ ପଦ୍ମାବତୀ, ଏହା ଏକ ସ୍ୱାଭିମାନୀ ପିତାର କନ୍ୟା ପ୍ରତି କର୍ତ୍ତବ୍ୟ। एठू अनंते जहाँ घटिला दिने सपन राजा देखिले राजा को दुख देखी कहती चकाखी प्रभु बुझे एबे कहिले राजा सपने आज्ञा पाइले काली सकाळे उठी जहाँ चले घंटा देखी एही आदेश प्रभु दियंती ताहा हेबाकु निजे कहंती करताकु सेनापति मथारे साड़ी बांधी विजय हेबो तोर ए बाणी मोर स्वप्नवाणी सुनी गजपति सत्य जानी मागु उठे छटनी झंडा देखिबाकु मने चिंतिले बाहरकु राजा आसी देखिले गत राति देखा सपन मत एक घरे झंडा दिसिला सत ताहा देखि राजा आनंद हेले दूत डाकी क्षणे आदेश देले चली जाओ दूत से गृह पाखे किए रहे देखी देखो हे बेगे जाओ डाकी आनो ताकु मो पास घेनी जाओ मोर एही आदेश आज्ञा पाई दूत बेगे चलिला हाथ मारी तार घरे डाकिला किए अछ घरे आस बाहारी राजा डाके आस न कर देरी मरे मापा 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 नि पानी पानी रे ससा गा सा गा पर पर पा मापा मापा मा गा पा मारे मा गा सा रे सा नि सा आ रे गा रे नि सा आ रे गा रे नि सा
গোবিন্দ ভঞ্জ সীতা ত্রিলোচন ভঞ্জ ছাড়িছি মুজে রাহিজ হে গজপতি রহিছি মু শ্রীক্ষেত্রে আসি ଶୁଣିଏ ହାନୁପମଣି ହସି କହନ୍ତି ସେ ବାଣୀ ଖୁସି ହେଲି ସବୁ ଜାଣି ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରେ ରହୁଛ ଶୁଣି ହେ ଯୁବକ ଏବେ ମୁହିଁ ତୁମର ଋଣୀ ଗୋବିନ୍ଦ କହଇ ଶୁଣି ଶୁଣନ୍ତୁ ହେନୁପମଣି ଯୋଗ୍ୟ ଯଦି ବିଚାରନ୍ତି ଆଦେଶ ଦେଇ ପାରନ୍ତି हे गजपति प्रजा मुझे तुमे नृपति प्रथम कांची जुठरे हारिछि जान बोली रे स्वप्ने आज्ञा देले प्रभु सेनापति करिबाकु हे युवक रखइले उत्कल देश कहन्ति शेषरे चिन्ति युवराज सेनापति रुहन्तु निश्चिन्त राजा उडिब उत्कल ध्वजा हे गजपति हारिबे जे कान्ति नृपति हे गजपति हारिबे जे कान्ति नृपति हारिबे जे कान्ति नृपति गोविंद भंज चढ़िले गृहरे प्रवेशी तहु चिंतिले तारिणी भकत बोली से जान युद्धे जयी हुए कांची राजन मुझे ओटी से देवी भकत जानी छन्ती परा जगत नाथ तेणु एही गर्वे नियोग कले राजाଙ୍କ द्वारा से आदेश देले प्रभुଙ୍କ आज्ञाକୁ କିଏ ଟାଳିବ ନିଶ୍ଚୟ ତାଙ୍କ ପାଶେ ଦୋଷୀ ହୋଇବ ଏ ମହତ କାର୍ଯ୍ୟ ହେଳା ନ କରି କାଞ୍ଚି ରାଇଜକୁ ଯିବି ବାହାରି ରାଜାଙ୍କ ପାଖରେ ବଚନ ଦେଇ କିପରି ହେବେ ଯୁଦ୍ଧ ଜୟୀ ରାଜାମାନ ରକ୍ଷା ଭାର ନେଇଲ ମାନି ନେଇ ପ୍ରଭୁ ଆଦେଶ ଜାଣ ମାତା ତାରିଣୀ ଯେ ଅଛନ୍ତି ସେଠି ଯୁଦ୍ଧ ଆଗେ ପୂଜା ଦେବୀ ତାଙ୍କଠି ଅଭୟର ବର ତାଙ୍କୁ ମାଗିବି ତେବେ ନିଶ୍ଚେ ଯୁଦ୍ଧେ ଜୟୀ ହୋଇବି ଏହା ଚିନ୍ତି ରାଜା ମାଥେ ଚଢ଼ିଲେ କାଞ୍ଚି ଯିବା ପାଇଁ ଏଲାଣି ଦେଲେ
ତମେ ଏଠି ନ ଆସି ଯିବି କୁଆଡେ? 1000 ଥର ଏ ମଦନାଟାକୁ କହିଛି ବରସିଂହାର ବେଶ ପାଇଁ ଅଧିକା ଦିଟା ଫୁଲ ନବାକୁ। କାଲି ବି କଣ ଫୁଲ ନେଇଥିଲା? ଯେତେବେଳେ ଆସିଲେ ଘରେ ତାଲା ଝୁଲିଛି। ମାକେ ମରି ଅଫିସିଆଲଟେ ମୁଁ ବି ବାରମ୍ବାର ତାକୁ ସେଇ କଥା କହୁଛି। କାଲି ରାତିରେ ଜଗୁନିକି ଫୁଲ ବେଶରେ ଦେଖିଲେ ମୋ ମନଟା ଭାରି ଖରାପ ଲାଗିଲା। ମାକେ ପୁରସ୍ତମରୁ କଣ ଫୁଲ ଚଢା ଷଣ୍ଢ ଖାଇଗଲା? ଛାଡ଼ ସେ କଥା। ମଣିଆ ଜଗମୋହନକୁ ଯିବନି କି? ଗଲେ ସେଠି ଭଲକିରି ପାନେ ଶୁଣେଇଦବା। ବୁଝିଲ ଚିତ୍ତ ନା ବସ। ଏଗୁଡା କି କଥା କହିଲ? ହାଏ ଜଣା ନାହିଁ ଶୁଣା ନାହିଁ ମହାରାଜା ତାକୁ ସେନାପତି କରିଦେଲେ। ତମେ କଣ ଜାଣିନ ମଧୁନା? ଖାଲି କଣ ସେନାପତି, ସେ ଗୋବିନ୍ଦଟାକୁ ସେନାପତି କରି ଯୁଦ୍ଧ ଆଗରୁ କାଞ୍ଚିକୁ ପଠେଇ ସାରିଲେଣି। ଗୋବିନ୍ଦ ନା କଣ ହଉ ତମ? କାଇଁ ଏ କି କଥା? କାଇଁ କଣ ସେଠି ହବ କି? ହବ ଆଉ କଣ? ଆମ ମହାରାଜାଙ୍କୁ ମହାପୁରୁ ସ୍ୱପ୍ନେଇଥିଲେ। କହିଲେ ଯାହା ଚାଳରେ ଭଣ୍ଡାମାଳ ଥିବ ସେ ହବ କାଞ୍ଚି ଯୁଦ୍ଧର ସେନାପତି। ତେବେ ଯାଇ ସେ ଯୁଦ୍ଧ ଜିଣିବ। ସତେ ନା କଣ ମାଲିକ? ଆମ ସେନାପତି ଥାଉ ତ ମହାପ୍ରଭୁ ଗୋବିନ୍ଦକୁ ସେନାପତି କରିବା ପାଇଁ ସ୍ୱପ୍ନେଇଲେ? ମଧୁନା ତମେ ସେ ଜଗୁନିର ନୀଳା ବୁଝିପାରିବନି। ସେ ସେନାପତି କିଏ ଜାଣିଛ? ସିଏ ହଉଛନ୍ତି କେନ୍ଦୁଝର ଗଡର ଯୁବରାଜ ଗୋବିନ୍ଦ ଭଞ୍ଜ, ମହାରାଜା ତ୍ରିଲୋଚନ ଭଞ୍ଜଙ୍କ ପୁଅ। ସେ ପୁରୀରେ ଥିଲେ, ସେ କଥା କେହି ଜାଣିନଥିଲେ। ଏବେ ଜଣା ପଡିଲା। ଏତେ ବଡ ବିଚିତ୍ର କଥା ହେଲା ମାଲିକେ। ବିଚିତ୍ର କଥା କଣ ହେଲାଣି କି? ଆହୁରି ହବ। ମହାପୁରୁ ସ୍ୱପ୍ନେଇଛନ୍ତି। ଏଥିରୁ ଜଣା ପଡୁଛି ତାଙ୍କର ଠିକ ବୀରତ୍ୱ ପରାକ୍ରମ ଅଛି। ଏଥର ଆମ ରାଜା ଯୁଦ୍ଧରେ ନିଶ୍ଚିତ ଜୟ ଲାଭ କରିବେ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। बिना आउ केही साहा मोर नाही मान रक्षा से आजी डाके मु जननी कथा मु देछि मात गजपति पाथे करबाकू कांची जय तुमरी आदेशे। हरि देवी मुझते मो मान महत खुशी की होइबो तुमे कह सतनात लोड़ा नाही किछि मोर एति की मागुणी बारे मान रक्षा करो मागो नारिणी। मागी नाही कदाचिते मुहिया नबर मागुअछि दियबर युद्धे जय कर चिरकाल ध्याई मात बुझिछि तुमकू न शुणिब जदि दुख हारिबी प्राणकू। हेमंत भावरे डाके अधिया पड़िले खुशी होई माता ताको स्वप्ने देखा देले बोइले रे गोविंद तो कुमार मोहर जानी रख निजे तु ही कर्तव्य तोहर। जय लाभ करिबु तु रहिब तो जस कांची राज दम्भ एबे होई जीवनाश पुत्र परि भावी तारे सुदया करिली अहंकारे सबु तुच्छ मणई आबरी। तेणु मु उचित शिक्षा देवी ताको जाण काळ काळ पाई एही कथा हेबो गुण हेमंत भावरे देवी गोविंद को वर एई निर्भय करिले सिएटी सफल। घोड़ा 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 रे जगा को बढ़िया भाई आगे आगे सज होइले कांची अभियान पाई। गोपालुनी ना माणिक सुजने सुजने सुण हो रहिबे की पोथई पेट सुजने सुजने सुण हो। अधा बाटे शोष लागिला धला कला बेनी भाई पीबाकू इच्छा हुई कहीं किछि दिसु नाही। माणिक जे बिकई दही सुजने सुजने सुण हो देखिले जे से दुई भाई सुजने सुजने सुण हो। पीबाकू दियो दही गो जाउछि उठ जे सुखी माणिक जे दही पियाए आनंदे माथि टेकी
दही पाई दिया कौड़ी सुजने सुजने सुन हो माणिक जे बसिला अड़ी सुजने सुजने सुन हो पाहुलाए नहीं पाखरे कहती जे बेनी भाई रत्न मोदी रख मोर राजा को देव देखाई श्रीक्षेत्र पाई आमे सुजने सुजने सुन हो आम राजा आसंती पछे सुजने सुजने सुन हो दही पी मन आनंदे चली गले दुई भाई माणिक जे बसी रही राजा पथ चाही चाही सज होई ठाकुर राजा सुजने सुजने सुन हो चाली छंदी कांची राइज सुजने सुजने सुन हो बाट चाही बसी रही माणिक से गौरुणी रुह रुह गजपति है मागी भी किछि मुकुणी गोपालुनी होई विभोर सुजने सुजने सुन हो कहु थाए सबु खबर सुजने सुजने सुन हो रत्न मोदी देखी राजन क्षणी के पारिले जानी जगन्नाथ बलभद्र जे कांची जाई छति पुणी धन्य लो तू धन्य माणिक सुजने सुजने सुन हो जुगे जुगे रहु तो टेको सुजने सुजने सुन हो निज हाथे दही देइछु बलिया जगा भाई को तोहठारु भाग्यवती लो देखिनी मुहि काहाकू गोपालुनी मने भावई सुजने सुजने सुन हो पाखे पाई छाड़ी लिकाई सुजने सुजने सुन हो राजा कहे गौरुणी लो ए गाना एथर माणिक पाटणा हेला लो मेलाणी दे सतर लागिला लो कांची कावेरी लढ़ी कांची कावेरी लढ़ी कांची कावेरी लढ़ी हाँ चितना कौन आज भांग पानी जीवानी की जीवानी माके जगुनी रा कौन केबे धूप बंद हुए आउ ताले देरी काई बुझिलो चितना आज जह मारे गोटे भांग पानी करबा कांची कावेरी लड़ी हेला महाराजा हमर जितिले माके सेई खुशी रे आज बटा भांग को देसी कदली चकटाटा नहले जमीबनी मु जानि छि जमीबनी हेला जे मणिया हम ठाकुर राजा फेरिबे केबे फेरुतिबे आउ एका नुहे सांगरे आणुतिबे काहाकू काहाकू राजजमा पद्मावती को तापर तो पुरुषोत्तम को घर हेबे राजजमा पद्मावती जा हो आम ठाकुर राजा तांकर पूर्व सम्मान फेरी पाइले माते ओडिया पुओटी हाँ मणिया हाँ कौनिया वीर दत्तरे फेरी आसे पुणी उत्कल गजपति कांची राई साथे नहीं आसे जेमा पद्मावती संगे प्रेरती गोविंद भंज जुगराज सेनापति उल्लास मने जय धोई देई उत्कले उठंती पहुंची उत्कले गजपति निजे करती राज घोषणा कांची राई जय कलु आमे उड़ाई उत्कल बाना युद्धे विजयी हेबा पाई ताहा होइथिले जगन्नाथ कांची अभिजनी पाई कथा जिते युद्ध कले बेनी जाता मन रही गला एबे से जुद्धे कांची राजा हारी गला एई जय खाली मोर जय नुहे उत्कलर जय हेला गत युद्धर पराजय ज्ञानी मनु मोर जाई नाही तेणु सेही दिनु कांची राजार तिरस्कार भूली नाही तोहुतार कन्या पद्मावती को देवी चंडाल करे एहा मोर कथा सत्य जानी रख कहुअछि मुअतिरे सुण सेनापति पारिषद गण सुण आहे महामंत्री नहेब अन्यथा आउ एई कथा से मोर निष्पत्ति दक्ष होइले राज दरबारे राजक विचार शुणी विषादर छाया फेरी गला एबे श्रीकृष्ण राई जे पुणी
महाभाग उत्कल अधीश्वरंकर ए निष्पत्ति कौन चूड़ांत ए निष्पत्ति मोर नुहे महामंत्री यह कांची राजांकर निर्बोधतार परिणति तेबे राजजेमा पद्मावती त्रुटि रहिला कोठी तांकर अपराध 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 काहाकू कहूच महामंत्री चंडालर पत्नी होवा पई जे योग्या से केबे हेले राणी होई पारे ना यह कौन छामुंकर न्याय विचार है मु किछि सुनिबा को चाहेनी महामंत्री यथाशीघ्र पद्मावती को चंडाल हस्तर अर्पण करंतु यह ही मोर निर्देश एपरी कठोर निर्देश काहे की गजपति कठोर पण निकट रे विवेक अनेक समय रे पराजय स्वीकार करथाय महामंत्री आउ थरटीए विवेचना करी देखिबा को अनुरोध करे गजपति मोर स्वाभिमान मोर प्रजांकर आत्मसम्मान रे आघात लागिछि महामंत्री निर्देश प्रत्याहार संभव नुहे मु जगन्नाथंक सेवक प्रजार मध्य देवीर अवमानना आउ नारी प्रति महामंत्री मोर आदेश पालन कर यथाशीघ्र पद्मावती को नहीं चंडाल हस्तर अर्पण कर यह मोर शेष निष्पत्ति।